मोर मसीह में प्यार भाई बहन मन, तुहिन मन के जोहार और तुहिन के साबो स्कूल पाठ पढ़े ले मैं स्वागत करो ना। अबरी हमिन के दूसरा पाठ है। हवा हमिन साबो स्कूल पाठ पढ़े से पहले ईश्वर बाप से प्रार्थना करब। हे हमार स्वर्ग बाप, हमिन तोर ठिना आविला, हमिन के मन के खोल दे और तोर पवित्र आत्मा दे और तोर वचन के सिखा पिता, ताकि हम तोर रास्ता में चल सकीला और तोर राज के लिए तैयार होवे पावो। मोर हरेक सुने वाला मन के संग हो और उन्हें आशीष दे और मोर संगे रह पिता। मोके तोर पवित्र आत्मा से चला और अगुवाई कर और हमिन के सिखाओ। ये विनती के प्रभु यीशु के नाम से मांगेगा, सुन और स्वर्ग में ग्रहण कर, आमीन। तो इनके इस सप्ताह के पाठ पढ़े में फिर से स्वागत है। इस सप्ताह के पाठ ईश्वर के काम मनुष्य हम मनुष्य जाति लागी, ये दूसरा भाग है कि बीते सप्ताह हमीन ईश्वर के मिशन या ईश्वर के काम हमीन लागिन मनुष्य लागिन के विषय में पहला भाग पढ़ ले रही। इस बार हमीन के दूसरा भाग है। इस बार हमीन के पाठ के मुख्य वचन है, विशेष वचन, खास वचन है, से है मत्ती 28:19 में। और इस सप्ताह के पाठ हमीन लेवल गेल है यूहन्ना के किताब उकर 20:21 और 22 पद और मत्ती 28:16 से 20 और प्रकाशित वाक्य 14:6 और 7 और व्यवस्था विवरण 7:6, 11 और 12 और उसका साथ साथ प्रकाशित वाक्य 7:9 और 10। अब हमीन मुख्य वचन के पढ़ब, खास वचन है, ये मिलेला मत्ती 28:19 में। यहाँ इन ईयर लिखल है, कहेला इसलिए तुम जाओ, सब जातियों के लोगों को चेला बनाओ और उन्हें पिता और पुत्र और पवित्र आत्मा के नाम से बपतिस्मा दो। यहाँ कहेला तुहिन मने जावा, गोटे दुनिया में जावा, सारा दुनिया में जावा और सब जाति मन के सिखावा और चेला बनावा और वो मन के पिता और पुत्र और पवित्र आत्मा के नाम से बपतिस्मा देवा। यानी कि ईश्वर बाप और यीशु मसीह और उकर आत्मा पवित्र आत्मा के नाम से बपतिस्मा देवे ले कहेला। हम इनके पहले जाए कहे, मन के सिखाए कहे और विश्वास करवाए तो मन के बपतिस्मा देवे कहे। बाइबल कहेले जे कोई विश्वास करवाए और बपतिस्मा लेवा वो मन के उद्धार होई, और जे मन विश्वास करवाए वो मन के बपतिस्मा दे करके हम इनके मंडली में कलीसिया में मन के जोड़े के मन के लाने का ताकि वो मन भी ईश्वर के आशीष के सहभागिता हो सके ना। आवा हम इनके पाठ के देखब। ये ईश्वर के मिशन, ईश्वर के काम, ईश्वर के मनुष्य जाति के बचाए के काम ईश्वर से शुरू होएगा, ये मनुष्य से शुरू नहीं होले। और ये काम शुरू में ही ईश्वर सोच ले रहा है, हम इनके अपन प्यार से बनालक और हम इनके बनाए से पहले भी पर मन में विचार रहे कि अगर मनुष्य कोई गलती कर जाए तो के बचाए ले ईश्वर के क्या योजना होवी। और जब पाप में मनुष्य जाति गिरलन, हमारे आदि माता पिता आदम और हवा जे फल के नहीं खाए कहे गेल रहे से के खा लें और पाप कर लें, ईश्वर से उन मन के दूर हुए पड़ल। लेकिन ईश्वर बाप उमन के नहीं छोड़लक, उमन के बचाए ले रास्ता निकलालक और उमन से मिले ले आलक और उमन के बतालक कि तुहिन के बचाए ले अपन बेटा यीशु मसीह के भेजी। और समय आलक तो अपन बेटा यीशु मसीह के भेजलक इस धरती में कि यीशु मसीह हम इनके बीच में रह करके हम इनके रास्ता दिखाए और अंत में अपन जीवन, अपन प्राण, अपन लहू दे देलक, हम इनके बचाए ले और रास्ता दिखाए देलक। जे कोई विश्वास करबन, ओकर में से सब कोई उद्धार पावन, बचाए जावन, पाप से मुक्ति पावन और उमन के यीशु मसीह स्वर्गीय राज ले जाए, जहाँ की उमन अनंत काल तक अनंत जीवन पाए करके रहते रहबें। पाप जो है से हमिन के ईश्वर से दूर करेला, यह यशायाह 59:2 में कहेला। लेकिन पाप से छुड़ाए ले यीशु मसीह अलग, पाप के दूर करेले यीशु मसीह हमिन के बीच में अलग। वह हमिन के उद्धार करता है, वह हमिन के पाप से बचाए वाला के। ये पाठ में हमें देखब आगे कि मनुष्य के बचाए के काम, मनुष्य जाति के बचाए के काम ईश्वर के एक विशेष काम के और के हम बार बार बाइबल में पावीला। बहुत उदाहरण हमें बढ़िया बढ़िया देख सकीला जब किताब के पढ़ एक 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 के बाद एक। तो आवा हम ईश्वर के ये उद्देश्य के और आगे सीखब और यह कि ईश्वर बाप हमिन से प्यार के रिश्ता या नजदीकी से बांधे चाहेला, राखे चाहेला और हमिन के आपन ना बोलाएला। हवा हमिन आगे पाठ देखब रविवार के इतवार के पाठ में कहेला कि तीनों ईश्वर बाप, यीशु मसीह और ईश्वर के आत्मा हमिन के बचाए के काम में लागल है। ऐसे तो कहला है बाइबल में यूहन्ना के 14:6 में यीशु मसीह खुद कहेला कि मैं जीवन, मतलब जिंदगी और रास्ता और सच्चाई को सच को। लेकिन का साथ साथ यीशु मसीह अलग इस धरती में तो वो अकेले काम नहीं करत रहे, वो ईश्वर बाप के आज्ञा अनुसार काम करला, उकर हुकुम के अनुसार काम करला और आदमी मन के कहलक, मन के सिखालक कि मैं वही काम करो ना जे मोर बाप स्वर्ग से करेले मोके कहले है और मैं ई दुनिया में उकर काम करेले और उकर काम के पूरा करेले आले। और कहेला कि वह ईश्वर के बिना, ईश्वर पिता के बिना कुछो नहीं करेला, बल्कि उकर हिसाब से ही, उकर कहे के अनुसार ही सब काम के पूरा करेला। उकर साथ साथ ईश्वर बाप अपन आत्मा के भी हम इनके दिले है, साथ में हम इनके संगे काम करे, उकर सुसमाचार के सुनाए ले। यीशु मसीह कहलक कि मैं स्वर्ग जात हूँ और स्वर्ग जाबो तो तुहिन ले एक सहायता करे वाला भेजबो जे तुहिन के मदद करी, और वह के पवित्र आत्मा। और यीशु मसीह जब स्वर्ग गेलक तो पवित्र आत्मा के भेजलक। उकर पहले भी अपन चेला मने जे कमती रहे गिनती में से बड़ा एक जगह एक झुंड में से मन किना आलक यीशु मसीह जी उठ करके और उ मन के ऊपरे श्वास फूकलक, श्वास देलक और कहलक कि तुहिन पवित्र आत्मा के पावा, काहे कि पवित्र आत्मा ही तुहिन के मदद करी मोर काम करे। और यीशु मसीह यह प्रतिज्ञा जे दे रहे अपन आत्मा के देवी से केवल स्वर्ग जाए के पूरा करलक, अपन सब विश्वासी मान ले ये पवित्र आत्मा देवे के बाद। और प्रेरितों के काम 1:8 में यीशु मसीह कह रहे, तुहिन यरूशलेम में रुकबा जब तक कि तुहिन के सुसमाचार, तुहिन के पवित्र आत्मा नहीं मिल जाए, और जब पवित्र आत्मा मिली तो तुहिन मोर गवाही बनबा, ये यरूशलेम में, ओकर बाद यहूदिया और समारिया में और ओकर बाद गोटे दुनिया में मोर गवाही बनबा। तुहिन ये सुसमाचार के पूरा धरती में फैला, पूरा दुनिया में फैला, हर एक जाति के, हर एक भाषा के बोले वाला आदमी मन के, हर एक जाति के आदमी मन के बताए कहे। यीशु समाचार सबकर ले है। यीशु मसीह सबकर से प्यार करे और सब कोई ओकर बनाल आदमी है कहे और मन सबके बचा, वो यीशु सबके बचाए चाहेला। लेकिन जे कोई ओकर ठिना आबे, ओकर बात के सुनबे, अपन दुनियादारी या रास्ता के मोड़ करके यीशु ठिना लौट में, परमेश्वर पिता ठिना लौट में, उमन के वो बचाए, उमन के वो बचा सके। सबके बचाए चाहे। हमीन जे सुसमाचार के पा ही ओकर रास्ता में चला थी, ये सुसमाचार हमीन सबके बताए कहे। ये बहुत बड़ा ये उत्तरदायित्व है, जिम्मेवार है और एक बहुत बड़ा खुशखबरी भी है कि हमीन के ये मौका मिलल सुसमाचार प्रचार करे। आवा हमीन देखब सोमवार के पाठ में, ओकर सोमवार के पाठ कहेला, हमीन पाविला मती 28 के 16 से 20 में। इकर बात न शीर्षक है, टाइटल देवाला है, चेला बनाए। तो यीशु मसीह जात रहे दुनिया से, अपन चेला मन के छोड़ करके स्वर्ग जात रहे, उमन के संतावना दिलक और का कहलक, मोय तुहिन के नहीं छोड़। और उकर से पहले कहलक कि मोय तुहिन के साथ हूँ और भी कहलक कि मुके सब ताकत अधिकार स्वर्ग में और दुनिया में भी मिलले है, देवल गेल है, ईश्वर बाप से मुके देवल गेल है। काहे कि मैं पाप के जीत लेलो, काहे कि मैं मृत्यु के जीत लेलो और मृत्यु से फिर से कब्र से उठ करके आले हूँ, से मोके सब ताकत, सामर्थ और अधिकार ईश्वर बाप दिले। और सेले मोय कहा तो जावा जावा, मोय कहा तो मोके अधिकार मिलने, तो हिन जावा और प्रचार कर, मोर नाम से प्रचार कर और ईश्वर पिता और पवित्र आत्मा और मोर नाम से बपतिस्मा देवा जब वो मन विश्वास कर। और तुहिन के कहा था कि दुनिया के छोर तक और दुनिया के अंत तक मैं तुहिन के साथ रह, मैं नहीं छोड़। भाई और बहन मन, यहाँ सुना यीशु मसीह के प्रतिज्ञा के, उकर वचन के, वह का कहेला कि वह हमिन के कभी नहीं छोड़ी, हमेशा हमिन के संग रही। और यह प्रतिज्ञा वह दिले है दुनिया के अंत तक। तो अगर यीशु मसीह प्रतिज्ञा दिले है और तीनों ईश्वर बाप और प्रभु यीशु मसीह और उकर पवित्र आत्मा हमिन संगे हैं और उकर काम में हमिन के मदद करत है, तो उकर काम में हमिन के कोई डर न के, डराए न के, उकर काम जाए और उकर काम सफल होई। ईश्वर बाप खुद प्रतिज्ञा देवेला कि वो सब हमिन के संग है। हमिन के ये प्रतिज्ञा से, ये वचन से बहुत खुश होवे चाहिए। हमिन आगे देखबै प्रकाशित वाक्य ओकर 14 के 6 और 7 में का कहेला। यहाँ मंगल के पाठ में हेडिंग है ये अनंत काल के सुसमाचार, अनंत काल के सुसमाचार ये स्वर्गदूत प्रचार करते आवत है। चला हम पढ़ब प्रकाशित वाक्य ओकर 14 के 6 और 7 के। बहुत सुंदर वचन लिखल है, कहेला। फिर मैंने एक और स्वर्गदूत को आकाश के बीच में उड़ते हुए देखा, जिसके पास पृथ्वी पर के रहने वालों की हर एक जाति और कुल और भाषा और लोगों को सुनाने के लिए सनातन सुसमाचार था। उसने बड़े शब्द से कहा, परमेश्वर से डरो और उसकी महिमा करो, क्योंकि उसके न्याय करने समय आ पहुंचा है और उसका भजन करो, जिसने स्वर्ग और पृथ्वी और समुद्र और जल के स्रोते बनाए हैं। यहाँ ईश्वर के स्वर्गदूत बड़ा जोर से आकाश में उड़ते हुए ये सुसमाचार के फैलाते हैं और सब कर लिए, सब जाति, सब कुल और सब भाषा के आदमी मन ले ये सुसमाचार है कि यीशु मसीह में बचाओ। और ये भी कहेला कि ओकर न्याय के समय आवत है। ईश्वर से बताएला कि यीशु मसीह जल्द आवत है, दोबारा आवत है अपन हमिन के लगे ले, अपन आदमी मन के लगे ले, अपन विश्वासी आदमी मन के लगे ले। और ओकर आवे से पहले न्याय हुई, सब जाति की न्याय हुई, चाहे चाहे वह यहूदी हैं या गैर यहूदी, चाहे वह मसीह हैं या गैर मसीह हैं, सबकर न्याय हुई। हमें ये सच्चाई के जानी ला, हमें के न्याय के बात के सब मन के बताए के, सभी आदमी मन के बताए के। और ये सुसमाचार या कहल गया है अनंत सुसमाचार, सनातन के सुसमाचार। हाँ, सनातन सुसमाचार यहाँ यही जगह बाइबल में हम पाविला सुसमाचार और सुसमाचार और एक अनंत काल के जोड़ल गए गेल है। और ये सुसमाचार हमें यीशु मसीह में मिलेला। यीशु मसीह दुनिया में आलक, देह धारण करलक और वह अनुग्रह और सच्चाई से भरल रहे। ये एक ही सुसमाचार है। यीशु मसीह के जरिए से ही हम इनके उद्धार है। दुनिया में बहुत सारा शिक्षा मन मिलता है और बहुत आदमी मने आवे और बहुत दूसरा दूसरा शिक्षा देवे, बहुत दूसरा दूसरा रास्ता दिखावे, इन्हें उन्हें जाए का रास्ता दिखा, लेकिन स्वर्ग जाए का रास्ता एक ही रास्ता और उद्धार के रास्ता यीशु मसीह है। हम इनके उद्धार सिर्फ यीशु मसीह से मिलेला। वो है जीवन और रास्ता और सच्चाई है। बहुत से आदमी मने आले हैं, जैसे मोहम्मद, महावीर आले आदमी मन के सिखाले, शिक्षा देने, लेकिन वो मन पाप से विजय नहीं पाला और मृत्यु के ऊपर विजय नहीं पाला। लेकिन यीशु मसीह पाप के ऊपर विजय प्राप्त करलक और मृत्यु के जीत लेलक और एखन जिंदा है। हम इनके बीच में अपन चेला मन से मिलक और हमीन ले एखन स्वर्ग राज्य में हमीन ले प्रार्थना करते, बिछुआई करते। हमीन के ये जिंदा खुदा, जिंदा मसीह, जिंदा उद्धार करता, हमीन उके मानीला, ओकर उपासना करीला और वह बचाए वाला है, वह सच्चा है। वह सचमुच में हम इनके सब पाप और दुनिया के मुसीबत और संकट से बचा सके। इस बात के हम इनके सबके बताए कहें कि हम इन अनुभव करा थी और कि अगर हम इन अनुभव कर ले ही तो इके खुशी से आनंद मनाए के दूसरा के हम इनके बांटे कहे। हम आगे के पाठ देखा। ईश्वर के आदमी मन, ईश्वर के आदमी मने सारे कहाँ हैं पूरा दुनिया में से सुसमाचार कहेला। सब जाति के आदमी मन के, सब भाषा के आदमी मन के, सब कुल के आदमी मन के जाके सुसमाचार प्रचार। बाइबल में हम पहले देख रही आदम जब पाप कर ले उनकर बाद में ईश्वर उनके बचाए अलग, और उनकर बाद में नूह के समय बाढ़ अलग, फिर भी नूह और उनकर परिवार के ईश्वर बचालक और मन के बाढ़े ले कहलक। उकर बाद फिर जब पाप बढ़े लागलक अपन आदमी के चुनलक, इब्राहिम के चुनलक और उकर वंश के चुनलक और इजरायली मन के चुनलक। ईश्वर के ये उद्देश्य रहे कि इजरायली मन के द्वारा, यहूदी मन के द्वारा उमन के ज्योति बनाए रहे, उमन जाए करके ना उमन ईश्वर ले एक ज्योति बन के सुसमाचार फैला, ऐसा उमन के देश उन्नति करी, उमन के देख करके सब वहाँ आबाए और ईश्वर के बारे सीखबाए सुनबाए, उमन के ईश्वर एते आशीष देवी। भले उमन दूसर बहुत दूर नहीं जावे, अब्राहम तो कहीं कहीं गले रहे, लेकिन विशेषकर या दाऊद के समय और सुलेमान के समय बहुत आदमी मने दूसरा देश से आए करके सच्चाई के बारे में सीखबाए, काहे कि वहाँ ईश्वर के मंदिर रहे, वहाँ ईश्वर कहला कि मैं उपस्थिति रहता जब तक तुम विश्वास से इस हमार बात के मानबा और बात के सुनबा और बात के हमार हमार काम के करबा। लेकिन नया नियम में यीशु मसीह अपन चेला मन के बुलालक, मन के कहलक, हमन के सिखालक कि तुहिन के जाए कहे, अब तुहिन के प्रचार करे और बताए कहे, दुनिया को बता ले तुहिन के जाए खोवी और जाए के प्रचार करे खोवी, और उकर वास्ते तुहिन के पवित्र आत्मा देवल जाए, तुहिन सब भाषा अच्छा से बोल सकाला और तुहिन के सामर्थ मिली। उमन के अवसन प्रतिज्ञा के अनुसार आशीष भी मिलक। उकर बाद उमन गेलें और प्रचार करे लागने। ये उकर चेला मन ले बहुत बड़ा सौभाग्य रहे, उमन के बहुत देश बहुत दूर दूर जायक रहे, लेकिन अपन जीवन परिया में कितने दूर जातल तुही सोच सकल, जिते दूर जाए पारले, जिते देश मन पूरा कर रहे पारले, मन गेल और अपन जीवन के बलिदान कर दिले। लेकिन वह संवाद तोड़ ले और हमारे लिए तुहिन ले भी हमिन ले भी है जे होकर चेला है, क्या कि ये सुसमाचार के दुनिया के अंत तक पहुंचे का है। ये सुसमाचार के दुनिया के सब आदमी मन के पहुंचे का है, दुनिया के अंत तक पहुंचे का है। सेले हमिन के भी ये सुसमाचार प्रचार करे में साझा लेवे है और ये सुसमाचार के प्रचार करे है। यीशु मसीह अपन चेला मन के सिखालक, प्रेरितों के काम 1:8 में कहेला, जैसे मैं पहले एक बार तुहिन के बतालो, मैं दोहरात हूँ कि तुहिन के पवित्र आत्मा मिली। यीशु मसीह अपन चेला मन के कहला, उकर बाद में तुहिन मोर गवाही बन यरूशलेम में और यहूदिया और समारिया में, उकर बाद गोटे दुनिया में। ये तीन विशेष भाग है। पहला यरूशलेम, यरूशलेम माने कि जहाँ नजदीकी एरिया, जहाँ मन रहत रहे, उकर मतलब है हम इनके बहुत नजदीकी आदमी मन, घर परिवार के आदमी मन, संबंधी आदमी मन, अपन दोस्त संग आदमी संग मन के बताए गए सुसमाचार के सबसे पहले मन बताए गए। अंद्रियास ने सबसे पहले अपन भाई पतरस के बतालक सुसमाचार और कितने महान काम होलक, कितने बढ़िया काम होलक। उकर बाद में यहूदिया और समारिया के बताए गए। उकर मतलब है जे जगह, जे गांव में हम इन रहीला, जे शहर में हम इन रहीला, जेकर बीच में हम इन जीला, हमीन शायद सेम रीति रिवाज जीला, लेकिन हमीन के विश्वास अलग है। हमीन सच्चाई में विश्वास करीला, हमीन सच्चाई के जानीला, हम बाइबल के पीछे चलीला, लेकिन दूसर आदमी मने इसने जीवन जिए ना, लेकिन उमन सच्चाई के नहीं जाने, धर्म के नहीं जाने, धर्म में नहीं चले ना। उमन के धर्म के बताए कहे और धर्म में चले ले बताए कहे। उकर बाद में गोटे दुनिया के बताए के सब जगह जाए। आज हमन के सब जगह जाए, हर एक आदमी मने अगर काम करमे, ये विश्वासी मने हैं काम करमे, हर एक विश्वासी मने काम करमे तो ये काम पूरा हो, दुनिया के अंत तक सुसमाचार फैली। एलन जी वाइट कहेला, ऐसा हम काम करबै तभी सुसमाचार फैली, यीशु मसीह आवे जल्दी होगी। हम इनके काम करे का है। तो एलन जी वाइट के लिखल में आगे हम पढ़ी लगी और यीशु मसीह भी कहले कि तुहिन के दुनिया के ज्योति बना। हम इनके दुनिया के ज्योति बना ले, मतलब हम इन के ईश्वर के सच्चाई के चमकाए के, सच्चाई के बांटे का है, गोटे दुनिया के बांटे का है। हम इनके एक सीखे का है और ईश्वर बाप और यीशु मसीह सब हम इनके मदद करत है। उकर संग हम इनके साथ है, हम इनके ये काम के पूरा करे का है। ये समय कम है, हम इनके घबराए न के हम काम करे ले जाए के। तो इस बार हम इनके का करे के? हम इनके अगल बगल जे आदमी मने रहे ना, जे मनुष्य मने, आदमी औरत रहे ना, छोट मने, बड़ मने, बाल बच्चा मने, सेकर विषय में हम इनके प्रार्थना करे के। जे गांव में हम इन रही, जे शहर में हम इन रही, सेकर विषय, सेकर बारे में से मन ले हम इनकी प्रार्थना करे के और जाने के मने का काम करे ना, का भाषा बोले ना और उमन के जीवन कैसन चलत है, उमन के विषय में जाने का है। कोई का परिस्थिति है, कैसन उमन के सिचुएशन है, ये जाने का और उमन से मिले का, उमन के सुसमाचार बताए का, उमन के धर्म के बारे में बताए, यीशु मसीह के बारे में बताए, ताकि यह सुसमाचार फैली और उमन उद्धार के भागी हो सकें। यीशु मसीह हम इनके सुंदर मौका दिले, यीशु मसीह हम इनके आशीष दिले, ये आशीष कि हम इन पाले कर खुशी होवे चाहिए और ये खुशी के साथ ये खुशहाली के हम दूसरे के बांटे का। हवा हमें प्रार्थना करें। परमेश्वर पिता, हम सब के आशीष दे। हे हमारे सर्वशक्तिमान दयालु ईश्वर बाप, हम तोर पास आविला फिर से, हम इनके पवित्र आत्मा से भर दे। तो सुसमाचार जो है, जो सिखाले है, हम इन सब ले है, हम इनके बता ले है, हम इनके उद्धार करे इसला और से सुसमाचार यीशु मसीह के द्वारा ही उद्धार होएला कि हम इनके सबके बताए गए। हम इन यीशु मसीह के जान ले ही, यीशु मसीह के अपना ले ही, यीशु मसीह से हम इन उद्धार पावत ही। कर बाद ये सुसमाचार के हमके सबके तर बांटे ले गए। हम इनके मदद कर और हम इनके अगुवाई कर के सुसमाचार के हम दूसरा को बांट सके। तो हम इनके यह प्रतिज्ञा दिले कि तो हम इन संगे सब समय रहे। ये प्रतिज्ञा हम इन संगे है पिता। हम इनका आशीष इस विनती के प्रभु यीशु मसीह के नाम से मांगेला, आमीन।